भजन कर ले भैया मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। तैं भजन कर ले संगी मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। काया के संगी ठिकाना नइ हे तोर। काया के संगी ठिकाना नइ हे तोर। ए ठिकाना नइ हे भैया मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। तैं भजन कर ले संगी मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। पानी रे पिए पियत भर ले, पानी रे पिए पियत भर ले, राम भक्ति झन छूटे जियत भर ले, राम भक्ति झन छूटे जियत भर ले, ए जियत भर ले भैया मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। तैं भजन कर ले संगी मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। पर्वत ले संगी गिरेला झरना, पर्वत ले संगी गिरेला झरना, तोर चरण मा रामा लिखे हे मरना, तोर चरण मा रामा लिखे हे मरना, ये लिखे हे मरना संगी रे, दुई दिन के जिनगी भजन कर ले, तैं भजन कर ले संगी मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। काया के संगी ठिकाना नइ हे तोर। काया के संगी ठिकाना नइ हे तोर। ए ठिकाना नइ हे भैया मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। तैं भजन कर ले संगी मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। दुई दिन के जिनगी भजन कर ले, दुई दिन के जिनगी भजन कर ले। दुई दिन के जिनगी भजन कर ले, दुई दिन के जिनगी भजन कर ले। चारों बेटा ला बुला करके राजा दशरथ हे तउन विश्वामित्र जी के प्रणाम करवाय दाई हो। अउ जब भगवान के मुख ल देखिस कोन? विश्वामित्र जी, त अपन सुध बुध भूल गे, सीधा भगवान ल ओह देखते रहि गे। हव, अच्छा देखबे, एक आध झन कोनो अइसे देखिस नहीं, अइसे बइठे रहिथे, ते ओला 10 घन चिल्लाबे तभो ले नइ सुनय ओह। काबर ओह? हाँ, तो ध्यान में चले जाथे। ठीक उही प्रकार विश्वामित्र जी जब भगवान के मुख ल देखिस ना, तो अपन सुध बुध भूल गे गा ओह। हव, मुंह से बोली निकलना बंद हो गे। भए मगन देखत मुख शोभा, भगवान के मुख ल देखिस। हाँ, त इतना सुंदर, इतना सुंदर। हाँ, त वो नीलखी घलो नइ मारिस। कोन प्रकार से? जनु चकोर पूरन शशि लोभा, जेन प्रकार से पुन्नी के चंदा ल देख के चकोर हे तौन, इहो ना हे का काकरो? तोला नहीं कहा था नोनी में। ओ ऊपर में उठे ते चंदा। नहीं गा? हो। नहीं। त पूरा पूर्णिमा के चंद्रमा ला देख करके जइसे चकोर हे तौन मोहित हो जाथे, देखते रहिथे। ठीक उही प्रकार विश्वामित्र जी तौन भगवान के चंद्रमा रूपी मुख ला देख करके बिल्कुल मंत्रमुग्ध हो गे। तब मन हर्षि बचन कह राऊ, मुनि अस कृपा न किन्हेउ काहू, केहि कारण आगमन तुम्हारा, कहू सो करत न लावौं बारा। तब राजा दशरथ तौन हर्षित होकर के माने खुशी खुशी वाणी बोलिस, है ना? काबर वाणी ला हमेशा मिठास बोलना चाहिए दाई हो। वाणी ऐसी बोलिए मन का आपा खोए, औरन को शीतल करे आपहु शीतल होए। रामायण में स्वयं लिखा है, शब्द संभाल के बोलिए, शब्द के हाथ न पाँव, एक शब्द करे औषधि तो एक शब्द करे घाव। दू अक्षर के बान होथे अउ तीन अक्षर के जुबान होथे, नहीं गा? दू अक्षर के बान, बान, अउ तीन अक्षर के जुबान। त कभी कभी देखबे, जो बान हे त छेदे रहिथे दू अक्षर वाला, हाँ, त ओमा मलहम लगाए कोन काम करथे? जुबान ह, नहीं गा? तो एकरे सेती ए जुबान ल संभाल के बोलना चाहिए, इसी कहिथे गा। हव। ठीक, राजा दशरथ तो निवेदन करिस, गुरुदेव, आज आपके आगमन से ए जीवन तो धन्य हो गे, अयोध्यापुरी तो धन्य हो गे। हे स्वामी, वइसे तो ऋषि महात्मा के दर्शन तो दुर्लभ होथे, त सुलभ कामा होथे? तो संत के ही कृपा से सुलभ होथे। अउ आज आपके आगमन से मोर जीवन हे तौन धन्य हो गे। आज कोन कारण से आपके शुभ आगमन होइस हे, एला बता देते हो, ताकि वो मैं पूरा करे बर पूरा सेवा में मैं तत्पर हो जाऊं। भले राजा दशरथ तौन बोलत हे, लेकिन डरावत घलो के हो। काबर पहिली को सोचथे मन में गा, राजा हरिश्चंद्र वाला ला, हो, मांगे बर कहात हो, मांगे बर, फेर उसने मांग दिस तहन। तो जब निवेदन करिस राजा दशरथ, गुरुदेव, आपके आगमन कइसे होइस, कइसे, कोन प्रकार से कृपा करे हो? घूमे फिरे बर आए हो, धन कहीं मांगे बर आए हो? तब विश्वामित्र जी महाराज हे तौन कहिस, असुर समूह सतावहि मोही, मैं जांचन आयउँ नृप तोही। हे राजन, मैं काकर दुख में आए हंव? तो राक्षस मन के दुख में, जेन मन हमन ला न तो ढंग के पूजा पाठ करन दय, न यज्ञ करन दय, नहीं गा, न जप तप करन दय। असुर समूह माने जतेक भी राक्षस मन, समूह, समूह, समूह माने एक दू झन के समूह नहीं होवय, नहीं दाई? जइसे महिला समूह, त 12-15 झन तो नहीं हो। हो, ठीक उही प्रकार से राक्षस मन समूह के समूह आथे, झुंड के झुंड आथे, अउ जतेक भी ऋषि मुनि महात्मा हे, ओमन ला सताथे। हे राजन, अउ ओकरे निवारण करे खातिर बर मैं इहाँ तोर जगह कुछ मांगे बर आए हंव। राजा दशरथ कहिथे, हाँ, त दू चार झन ला भेज देथंव सैनिक मन ला। नहीं गा? हव, दू चार झन सैनिक मन ला भेज देथंव। त वो कहिथे, सेना का आवश्यकता नहीं है, त काकर आवश्यकता है? तो अनुज समेत देहु रघुनाथ, ए दे। मैं कोन ला मांगे बर आए हंव? तो अनुज समेत माने लक्ष्मण सहित राम ला मांगे बर आए हंव राजा। ओतकेच कहिस गा, है ना? काबर? निश्चर बध मैं होत सनाथा। ए निशाचर मन के वध काकर द्वारा होही? त राम अउ लक्ष्मण के हाथ से होही। एकर सेती हे राजन, तोर दुनों बेटा ला दे दे, अउ मोर ऊपर कृपा कर, इही म हम सबके भलाई हे। तब हे राजा, जेन ल मांगे बर आए हे, ओला प्रसन्नता से तैं दे दे, एमा तोर नाम ही उजागर होही, तोर यश हे तउन दुनिया में बगर जही, अउ ओ ऋषि महात्मा मन के यज्ञ के रक्षा हो जही। तो हे राजा, इही कृपा कर, अनुज समेत देहु रघुनाथा, ए राम लक्ष्मण ल तैं मोला दे दे, ताकि एला मैं दुनों झन ल लेकर के जावंव, ए दुनों झन हमर यज्ञ के रक्षा करे, निश्चर बध मैं होब सनाथा। अउ जब भगवान राम हे तउन यज्ञ के रक्षा के लिए चले जाही, तो एमा मैं हा सनाथ हो जाहूं, इही तो कृपा चाहिए राजन। अउ वास्तविकन में देखो गा, केवल विश्वामित्र जी तैं राम ला अपन यज्ञ के रक्षा के लिए नहीं मांगे, नहीं गा? यज्ञ रक्षा के लिए बस कहाँ मांगे गा? भले यज्ञ के रक्षा के नाम ले, लेकिन भगवान ला मांगिस त अनेक काम होए हे। यदि राम ला कोनो नहीं लेगतिस, त अहल्या के उद्धार होतिस गा? होतिस गुरुजी? अहल्या के उद्धार कहाँ होतिस गा? हव। फेर, हाँ, त धनुष यज्ञ में कोन लेगतिस राम ला? ते काकर कृपा हे? त इही ह गुरु के कृपा हे। हव, अब सिद्ध होगे एकर नाम ह विश्वामित्र। तो कहिस हे राजन, देहु भूप मन हर्षित, तजहु मोह अज्ञान, धर्म सुजस प्रभु तुम कौ, इन कह अति कल्याण, भरत प्रिय रामचंद्र की जय। हे राजन, तैं मोह ला त्याग दे। काकर मोह ला? त पुत्र मोह ला। अउ तोर दुनों बेटा ला मोला दे दे। देहु भूप मन हर्षित, कइसना दे? हाँ, त हंसते हुए दुनों बेटा ला तैं दे दे। काबर दान देवत हस त मुंह फुलो के नहीं देना चाहिए, नहीं गा? हो। कोनो ल कहीं देवत हो ना दाई, त देख बात नहीं हे, खरना चाहिए। अक्सर महतारी मन ल देखबे, कोनो सगा आथे त लुगरा ल पहिली ल छांट डरथे, ओह बने बने लुका डरथे, देखही त मांग ली दो खाही कहिके। एकदम नेंगहा टाइप के ला ऊपर म रखथे, एला दे दहूं। त कइसना, हमर मइके के आय तेला थोरझल थोड़ी देबो, एला तोर बहिनी ल देबो, नेंगहा वाला ला। नहीं हो? हो। भरत प्रिय रामचंद्र की। त कोनो ल देवत हो ना दाई, त मन में दुख नहीं होना चाहिए, देवत हन कहिके। हाँसत हाँसत देना चाहिए, नहीं हो? तुम्हर समधियानो ल देखथंव त मोर थूक नहीं लीलावय। हो। ओ जब तक समधिन ह लुगरा धर के नहीं आही, तब तक ओला हुदरथे, हम जात हन समधिन, हम जात हन। त रामायण लगाएन तेला कोन सुनही? त हम तो लइका ल छोड़ के आएन कहिथे ओ। हो। त फेर हुदरथे ओला, लेन जात हन, त जात हस त जा। त नहीं, वो जानत हे, जात हंव कहिहूं, तान ओ लुगरा धर के आही। ओतेक हमर मन के ठीक आदत नहीं हे वो। एक घइत पाँव परथन नहीं, जात हन भांटो कहिके सीधा गाड़ी चालू होथे ते रायपुर में। त इमन लुगरा ल अगोरथे। अउ धर के कोनो आ गे, अउ खांध में डार दिस, अइसने तान ओला ढकेलथे, छी दई समधिन, ते बहुत बेकार हस, ते अलकरहा समधिन, माने लुगरा देवत ते अलकरहा हे। अउ ओला धरे बर धरी लेथे माखन भैया, अउ मेटाडोर में चढ़ते साठ फोरियाथे, देखा तोर कइसने हे। तभे तुमन ला नारी शक्ति कहिथे वो। कमजोरहा होके बदल जाथे, तोर ह बने वजन हे दई, हमला दूसर समझ के निचट नेंगल दे। नहीं, तभे तुमन ला नारी शक्ति कहिथे। बाखा वाला मन ला पूछ, एक झन ला नरवा शक्ति नहीं कहय। कोनो कवि घलो कहिथे, बोए जाते हैं बेटे तो उग जाती हैं बेटियां, एक कुल को तारता है बेटे तो दो कुल को तारती है बेटियां, दो कुल को तारती है बेटियां। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो कोनो ल कहीं दान पुण्य करत हस ना, तो अखरना नहीं चाहिए मन में, गए रे, ज्यादा महंगा वाला ल दे परेंव, कहाँ कहाँ 500 ल धरा परेंव लइका ला, अइसे नहीं, है ना? तो कहिस, देहु भूप मन हर्षित, एकदम हर्षित माने खुशी होकर के प्रसन्नता मन से, हाँ, तोर दोनों लइका ला मोला दे दे यज्ञ के रक्षा के लिए राजन। तजो मोह अज्ञान, यदि तोर मन में मोह उत्पन्न होवत होही, कोन से मोह? पुत्र मोह, त ओला तैं ह त्याग दे, अज्ञानता ला त्याग दे, अउ धर्म सुजस प्रभु तुम कहो, इन कह अति कल्याण। एला तोर धर्म के प्रति तोर आस्था बाढ़ही, तोर सुयस बाढ़ही, अउ तीनों लोक में तोर नाम होही राजन। एकर सेती तैं तोर दुनों बेटा ला दे दे। ए प्रकार से विश्वामित्र जी तोन भगवान राम ला मांगत हे। भरत प्रिय रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।